सब भोजपुरिया भाई लोग के प्रणाम करतनी। बोले के चाहतनी कि दुर्गा माई के दिन आवता तो अड़हुल के फूल पहले से लगावे के चेष्टा करिए अपने अपने द्वार पर, तो कहीं जाए के ना पड़ी। जगह के कमी नहीं है, सब लोग के पास जगह बा। 4 बजे भोर से लोग शुरू कर देवेला तुरे के, लेकिन अपना द्वार पर लागी तो जब मन करी तो तुर के रुआ पूजा कर सकते हैं। 2 गो प्रजाति बा हमनी के द्वार पर, ओकरा बारे में देखा हई। एक कलर के बाटे, ई एगो प्रजाति बा। ये अड़हुलों के भाग बा कि माई खातिर खोज खोज के लोग फूल इनका के तुरेला। एगो इहो अड़हुल के प्रजाति बा, देखी कितना सुंदर ई बन बा। 3-4 किस्म के अड़हुल जी के पेड़ लगावल बा। ये देखी फूल आयल बा। कोई विशेष मेहनत नहीं है, डाली तुर के बस जमीन में लगा देला के काम बा।